ताई, थाली फोड़न तै काम कोनी चालै, खर्चा लगा ले, घर में खुशी आ गई है, मिठाई लिया बोलबाली। भाई, सारे काम करांगे, यो सोण तो पूरा कर लेण दे, our new दम नी रुकवाया करै थाली बजांदे। अर भगवान नै चाही ना, तो दिसोटण करूंगी मेरे पोते का। जरूर ताई। अरे पवन। हाँ माँ। तन्नै 500 रुपये दिए उस दाई तै, कम तै कम 1100 तो दे देंदा, वा कुरण कुरण करदी गई सै। इतने साल में तो तेरा छोरा होया, के रोज रोज होवै थे? टूटे हाथां का सै, खर्चा कोनी हो इस पै। के बात होगी बाबू, 500 दे दिए तो के आफत आगी? उनका तो रोज का काम सै। परसों बिल्लू का छोरा आया था, उड़ै तै ल्याई होंगी वह। अपना तो रोज का काम कोन्या था ना। ठीक सै, मैं और पुहचाऊंगा 600 रुपये बस। ईब के आया, तुरंत पागा हो है वो चीज। पीसे पीसे नहीं भाई, एक सूट भी दे के आइए सुथरा सा, मान सम्मान हो है ये दाई माइया का। अर जा अस्पताल में ले जावै, कितने के रुपये लागैं रे? माँ, तन्नै पहले तो हाथ पकड़्या, फिर घेटी बजा खड़ी हुई। अर पहले तो पीसे पीसे ही कहवै थी, सूट पुरवा खड़ी हुई। के चाहवै तू? अरे मैं तो के मना कर दी, दे के आओ तो दिया, ये ना टाल कर दिए। एक काम करे, जाके वो छोरी नै लिया। वो क्या खातर है? तो जा तेरी माँ का लोग काढ़ेगा, मेरे पै तो को हुआ नहीं इतना काम है। देख ले, जणू बालक सै, इसनै बेरा कोनी बातां का। ठीक सै, लिया हूँ तो। जाण बावली बूच बन रहा है। कित सो आप? अरे मैं तो अड्डे पै सूं। उड़ै के लेण गए हो? लेण के जाऊं था, बेबे नै ल्याऊंगा। बेबे नै मत ना लेके आइए। क्यों, जापा कोनी आवै? ना, जाके काजल नै लिया। मेरी तेरी बेबे नै? हाँ, मेरी बात होगी। तैं अभी हर उल्टी बात करै है, माँ तो न्यू बोली बेबे नै लियाइए। फिर वही बात करो हो, माँ का कहण का के है? मैं कहण लाग रही थारे तै, कोनी समझ में आंदी। ठीक सै, मैं तो काजल नै ले आऊंगा। हाँ, जाओ तो, त्यार ही मिलेगी रे वा। ठीक। अर माँ के आगे कदे न्यू कहवै, इसनै कही थी, न्यू कही थी। न्यू ना कही, न्यू कह दे, टेम था काजल धोरै टेम, जब काजल बोली मैं चाल लूंगी, ठीक सै? ठीक सै, मैं वो तो कर लूंगा बात। हाँ। ठीक सै। हेलो, हाँ माँ। ये तेरा भाई लेण आवै तन्नै, तैयार हो लिए। के बात होगी? इसा अचाणचक के हो गया जो भाई लेण आवै मन्नै? ए मोटे दिमाग की, इसा के हुआ था? भतीजा होया है तेरै, ज्यांतै आवै है लेण। अच्छा, बालक हो लिया? जच्चा बच्चा दोनों ठीक सैं ना? ए बेटी, जमा ठीक सैं वो तो। अच्छा, घर नै होया के हॉस्पिटल में? घर आए हो गया, नॉर्मल ही होया है बेटी। फिर तो मेरी बात सुन ले माँ। हाँ। सोने की चैन कढ़वाए बिना मानूं नहीं गी। ए बावली बेटी, पहले आ तो जा, टूम तो पाछै कढ़वा लिए। ठीक सै, आ जाऊंगी। और बढ़िया बढ़िया सूट सिमवा दिए, इब की बार तेरी आनाकानी नहीं चलेगी। आए, तू तो बहुत लालचण बेटी, आ जा, हाथ धरेगी वो सूट पड़वा के ल्याऊंगी तेरा। लालचण बेटी क्या तै माँ, बुआ बणी सूं, किमे तो सोच मेरी भी। ठीक सै, आ जा। जीजा, के गोली आला गेली हो रहा है? न्यू खड़े ब्रेक मारण लाग रे। ये खड़े ब्रेक थे के? तन्नै बेरा है, तो नया था जिब मारया करता ब्रेक। आ तेरे लिए बाण है ना, कई बार तन्नै ऊपर कहा कर दी। ये तो नॉर्मल ब्रेक सै, सही बन सकता। आ जाओ। हाँ, बात सुनो। हाँ। तेरे लिए बाण खातर हलवा बनाऊं ना, तो थोड़ा मेरे खातर भी बना दिए। न्यू है, मुलाकात मेरा भी ठीक हो जाएगा। चटोरे, बना दूंगी। मेरा के जोर पड़े है, घी थारा ही लागेगा। आ जा। माए। ए माँ। हाँ भाई। के नाम सै, मैं अड्डा पै था तो इसका फोन आ गया, या न्यू बोली, जीजा मैं आ जाऊँ तोर। तो मैं मेरी बेबे नै तो ल्याया कोनी, इसनै ल्याया। ठीक करया ना? अरे फिर वो छोरी बाट देखण लाग रही रे, मन्नै तो फोन कर रख्या उसकै धोरै। मौसी, तै राजी ना है ना, तो मैं तो चली जांगी। मेरे मारे घर में राड़ ना करो, ले आओ उसनै। ए बेटी, तेरी मौसी की बात का बुरा ना मानना है। इसका कहण का मतलब यो कोनी था। तू आगी, तू संभाल लिए दिव्या नै। थारी सोच में और मेरी माँ की सोच में रात दिन का फर्क सै। ये मेरी माँ तो भूंडा मुंह कर रही है, जब या आएगी तो। ना भाई, मैं भूंडा मुंह क्यां तै कर रही हूँ, ठीक सै आगी तो अच्छी बात सै। तो मुंह ना तारै, जो सामान रहा रसोई में, वो बता दे इसनै कड़ै धरया है, या बना देगी। पहले मेरी भाण तै तो मिल ल्यूं, आते काम पै लाण नै हो रहे हो थम तो। कौन लाऊं आते, जा मिल ले भीतर। मिल ले बेटी, फिर बता दूंगी तन्नै के बनाना उसका खाण पीण का। अरे माँ, भूंडा मुंह नहीं करया कर। मैं तो भुंडा मुंह ना करदी, वो उड़ै बैठी तेरी बाट देखण लाग रही, तेरा जी जबा से न रोगी वा। जिसा बनेगा ना, मेरा जो सरधा है, मैं उन्हें उड़ै दे आऊंगा। बस। बस बंद करो इन बातां ने, और छोरी खातर चाय बना दे। बनाऊं सूं, डट जा। ठीक सै, मैं आऊंगा, कोई और काम होना है। आ जा। ये तेरा भाई लेण आवै तन्नै, तैयार हो लिए। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना। ए गड़वा लिए सोने की चैन भी, आ तो जा तू बुआ। ठीक सै, आ जाऊंगी। और बढ़िया बढ़िया सूट सिमवा दिए, इब की बार तेरी आनाकानी नहीं चलेगी। ए बेबे, बड़ी लालचण बेटी तू तो। आती है, जाती है, दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है। तमन्ना, के हो गया? रोण क्यां तै लाग रही है? अरे किमे होया भी होगा। देख, पहले चुप हो, बता, के हो गया? मेरी माँ का फोन आया था, न्यू बोली तेरा भतीजा होया है। और मैं उस टाइम इतनी राजी राजी, माची माची हांडी पूरे घर में। और मेरे भाई ने क्या करया, अपनी साली बुला ली। मेरी गलती क्या थी? मैंने तो माँ ते बस छोटा सा मजाक करया था कि माँ, मन्ने सोने की चैन चाहिए, के मैं उनके सोने की चैन की भूखी थी? उननै कोनी बुलाई ना तू, तो तू अपना मन हल्का क्यों करे है? वे खुद की करणी जांगे अर तू अपनी करणी। स्याणा, मेरे बस की बात कोनी रहती, अर ना मैं किसी का दिल दुखाती। अर जब कोई मेरा दिल दुखावे ना, मेरी आत्मा बहुत रोवे, मैं कदी टूट जाऊं भीतर तै। मेरे में इतनी हिम्मत भी कोना, मैं अपने आप ने संभाल सकूं। कोई बात नहीं, तू रोवे ना, हम रहे रे इस घर में, के तन्ने किसी चीज की कमी है? उसके घर की छोरी थी मैं, उसके आंगन में पली बड़ी थी। और उनने के करे मेरे गेला, मन्ने हर किसी चीज में अपने भाई आगे राखे। मखा मेरा भाई नू कर ले, वो कर ले, इतना राजी रहे, हमेशा उनकी खुशी की चाही मन्ने, पर उनने के करे मेरे गेला? स्याणी, आजकल जमाना खराब सै, अर वे भी इसे हो गए, जमा डूब गया, अर डूब तो पवन गया जमा ए, जो आपकी साली ने लिया। अरे साली ने कौन जाप्या पे लिया करे? तन्ने बेरा है, कै सालां मेरे भाभी का बालक होया है, मेरे कितने अरमान रहे होंगे, एक मिनट में पानी फेर दिया सारे अरमानां पे उसने। तू चिंता ना करे, अरे इब लेण भी आओगा ना, तो जाण कोन द्यूं तन्ने, कित्ते कोन जाणा, अपने इस्से घर में रहणा है, उनका देहलिए कोन चढ़ां। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। ए, के करे है? वो देखूं हूँ। यो इब्बे सोया है, और जब उठ गया ना, फिर भी रच जाओगा। यो सारी रात जागेगा, खूब रोवेगा, फिर खिला लिए कितना खिलाओगी। इब तो तू टेंशन मत ना लेवे, जे रोवे भी गा ना, तो इसकी मौसी आ रही है, अपने आप चुप करा देगी। हाँ, जद तो मन्ने बुलाई सै। मैं तो न्यू सोचूं थी, तू मजाक करे है मेरी गेला, अक तेरा जीजा लेण आवे है, वो तो सच्ची में पहुंच लिया। मन्ने तो एक फोन करया था। मजाक तो वो होया करे जो मरा होड़ा आदमी पां लावे। और मन्ने तो तू बुलाणी थी, तन्ने बेरा है, अड़े कौन के किसा करके देवेगा। माँ के बेरा आधी हाण मन्ने कच्चा पक्का खुआ दे। ए जीजी, मन्ने बेरा है सारी बातां का, पर तू एक बात देख, जिसा अपना आदमी कर देगा, इसा पराया थोड़ी कर पाओगा। और ससुराल आले तो फिर भी ससुराल आले कहवावेंगे, तेरी सासू ने, नणद ने, मैं दाऊं तरियां जाणू सूं। जद तो मन्ने तू बुलाई है, अर तन्ने बेरा है, तेरा जीजा ने कोई टूम बनवाण की सोच राखी है मेरे नणद ताईं देण ने। जापे पे पर तू आई है, तो वा टूम मैं तन्ने दिवाऊंगी। ए जीजी, तन्ने बेरा तो है, लेण देण का कौन भूखा है? मेरे घर में तो मालिक की दया तै मौज सै। टूम टाम तो तेरी नणद तै दवा दिए तू, मैं तो तेरा काम ए कर दूंगी, मैं तो तेरी ममता मारी हूँ। ना ए, बावली थोड़ी ना हूँ मैं, गू तू धोवे और टूम उसने दे दूँ। छोड़ इब तू इन सारी बातां ना अपने दिमाग पर मत ना लेवे। नू बता, तेरे खातर के बना के ल्याऊं, हलवा अक चूरमा? चूरमा कोनी खाया करे, वा चाची आई थी, कह के गई थी, बोली मोहनी की रोटी भी 2-3 दिन मत खाइए। तेरे नैना क्यों भर आए, तेरे नैना क्यों भर आए। देख आड़े बैठी सै, मैं सारा टोया तने। अरे के हो गया, क्यों रोवो है? के रोऊं स्याणा, मेरे कर्मां ने रोऊं हूँ। छोरी का फोन आया था, जमा हूक मार मार कर रोण लाग रही थी। न्यू बोली, माँ, भाई मन्ने क्यों कोनी लेण आया? मन्ने इसी के गलती कर दी? मैं के घणा धन ल्यूं थी उस पे? अर तने बेरा स्याणा, इसे दिन की बाट देख्या करै बाहण बेटी। मेरी बेटी मुंह पाड़े बाट देखे है। साली ने ले आया फट दे ही। अर रोऊं न्यू हूँ स्याणा, माँ हूँ बेटी की, भीतर तै कालजा पाट पाट का आवे है। जो म्हारे जिंदे जी उसकी कदर कोनी, मरे पीछे यो बुला लेगा उस छोरी ने, कर देगा उसके बात छुछक। सारी समझूं स्याणी मैं, फिर करां के? अगला भेज्या था किते, पाया किते, इब उस छोरी आगे कह द्यां, उसने बुरा कोन लगेगा? नहीं, ये रिवाज काढ़ी है, जापा पै साली ने ल्याया है, के मतलब था इसका ल्याणे का उसने? बाहण ना हो ने, फिर ल्याया करे हैं। स्याणी, क्यों अपना जी फूकण लाग रही है? जमाना बदल गया इब। जिस तरह अगले रखेंगे ना, उस तरह रहना पड़ेगा। क्यों रहना पड़ेगा? जाम्या कोनी यो, पाल पड़ोस को ओड बड़ा कर दिया, म्हारा कोई भी हक कोनी। कोई ना मानदा हकां ने, जो चाल रहा है ना, वो ठीक सै। तू बोलेगी, फिर घर में रोला होगा। मन्ने क्यां ने रोले करवाने सै। मैं तो मेरी बेटी ने कह दूंगी, बेबे सब्र कर ले, इनका ना का, मर गए तेरा ना के ये। चल, मन्ने पीसे दे दे, खल की बोरी ल्याऊंगा मैं। चल। आड़े बैठ के रोण लाग रही सै। मेरी बात सुन ले, 10 किलो घी धरया था, सारा खत्म कर दिया। बेरा ना छोरी के करे सै उस घी का। वो घी के तो तेरी बहू ने खाया होगा, के तेरे छोरे ने, बाहर तो गेर के कोनी आई वा। हम बस छोरां ने खुआवां हैं, आपे गेटे हैं दोनों बाहण। अर जब वो घी सेध गया उस छोरे ने, हांडे के डॉक्टरां कै ठाए, पाइया गेरणा हो ना, आधी किलो गेरे सै। ये लुगाई आली बात मेरे गेली ना करया कर। और तेरी माँ के लोग गेला करूं? बाबू, हम एक बार भ्याणी जा आवां। भ्याणी के काम सै भाई? बेरा नहीं, इसकी छोरे की आसंग कोनी। क्या हो गया इसका? के बेरा, रोए रोए है। भाई, भ्याणी ले जाके के करेगा इसने? तेरी साली आ रही रे, वा कर देगी ठीक। माँ, म्हारे छोरे की तो आसंग कोन्या, अर तने ताना कसण की लाग रही है। थोड़ा बहुत तो देख ले इसकै नी, दूध का फोवा सै यो। हाँ ए बहू, आज यो थारा छोरा हो गया, म्हारा किमे कोन लागदा। शर्म कर ले किमे, है तो तेरा पल्ले। ओ भाई, इसकी बीच में बोलण की आदत सै, अर वा जा कोनी, तू छोरे ने दिखा ल्या। चल बाबू, कौन से डॉक्टर दिखा के ल्याऊं? बोहरा कै चल्या जा, बालकां का तो वो है। ठीक सै, चल। अनाज मंडी धोरै अस्पताल है। अच्छा। कांधा ना लावे इसने फूड़े। तेरे शर्म नहीं आई तने माड़ी सी भी? इब भी बहू बेटा कानी ए बोल्या है। न्यू नहीं कहंदा भाई, तेरी माँ ठीक कहण लाग रही है। और के करूं, उन कानी बोलूं ने, अड़े खुंड बाजे, अर चार माणस तमाशा देखें। तमाशा तू भी देखण लाग रही है। मेरे दे दे घेटी में गूठा, मेरे बर्दाश्त कोनी होंदी ये चीज। तेरा आगे हाथ जोड़ूं, तू चुप रहा कर बस। मैं तो चुपे हूँ। जिस घर में हो रोज लड़ाई, न्यू के होवे गुजारे। घर कुणबे की एक सलाह बिन, सब दुखी न्यारे न्यारे। काजल। हाँ, थम आड़े क्यूकर? तन्ने लेण आया हूँ, तैयार हो ले तू। तैयार हो लूं? थम बावले तो नहीं होगे हो? इबे तो मन्ने आई ने 15 ही दिन होए हैं, मेरी बाहण के छोरे ने सवा महीने का करके जांगी। अरे पागल, भैंस ब्यागी, एकला पे काम कोनी बनता, ज्यां तै आया हूँ। देखो श्याणा, कह तो कांधे पे जिम्मेवारी ठाणी नहीं चाहिए, अर जे ठावे तो उसने पूरी निभावे। ईब तो मैं सवा महीने का ये छोरा करवा के जाऊंगी। जे थमने घणी आठ पड़ रही है तो थारी बाहण ने बुला ल्यो। स्याणी, एकली भैंस की बात कोनी, कल माँ भी बीमार हो रही थी, ज्यां तै आया हूँ। तू एक काम कर ले ना, तेरे जीजा तै अर बेबे तै बात कर ले, वे मान जाएंगे, अच्छे आदमी हैं। कित तै बात कर ल्यूं, वे तो भ्याणी जा रहे हैं छोरे नै लेकै नै, बीमार हो रहा है वो। अर कित्ते बिजली कोन्या पड़ती तेरी माँ के ऊपर, मैं सारी जाणू हूँ उस लुगाई नै। उन्नै नू दिख गया अक 15 दिन घर तै बाहर चली गई, ईब तो घर में उल्टी ल्या कै काम में पीड़नी है। तो काम तो करणा ही पड़ेगा, ब्याह के नू ही ल्याए थे। तो फिर उरे के हाथ पै हाथ धर के बैठी हूँ, अपणी भाण के भी सहारे ला रही होगी, बीच में काम छोड़ के ना आऊँ मैं, एक तलाक। काजल, तू एक बात ठंडा दिमाग तै सोच, उड़ै उन बाळकां की बिरान माटी हो रही है, जो तू केयर कर सकै है ना, वा मेरी माँ पै ना बणदी। तै भी समझे इन बातां नै। किमे बात कोनी, 15 दिन और काढ़ ल्यो जाड़ बींच कै नै। बैठ जा, चाय बणा के ल्याऊँ हूँ मैं, फिर चल्या जाइए। के करां, धोळे इतना चाल्लै सै। उड़ाएगी धूळ। तोड़ी तो पड़गी। और न्याल होगी। ताई। हाँ भाई। के बात है, पोता पां चाल पड़्या के? यो लग किमे मीठा मुँह कराया कोनी, उस दिन तो तू नू कह थी। भाई, छोरा हॉस्पिटल में भर्ती है, 2 दिन होगे। आसंग कोन्या उसकी, ना तो दे छोटन करूँ और मत इबे। असली बात कह दे ना, घरां तेरी चलदी ए कोनी, इन लोगां घरे छठी पे प्रोग्राम कर दे हैं। इसी किमे बात कोनी संदीप, छोरे नै ठीक हो लेण दे, तन्नै मिठाई भी खुआवांगे। मैं मिठाइयां का भूखा कोनी ताऊ, चौक में जिकरा चाल रहा था, जोनी अर नू बोले, हनुमान अर खाण खाण के हैं, दूसरे ती कोनी खुआवें। भाई, दुनिया तो घाल के साई करदी हांडै है, जोनी का हमनै के खा लिया? ए मन्नै के बेरा, 10 आदमियां के बीच में के धाक ला तो सच्ची बात होगी। वो तो बेहुदा सै, कदे उनके तो गीता की बाकली भी ना हो म्हारे घर नै। ओ भाई, मजबूरी तेरे ती बता दी, इब भी ना समझ में आवे तो ना आण दे भाई। ताऊ, नीत के गेली बरकत होया करै, जिसी नीत हो ना इंसान की, उसी बरकत होया करै घर में। संदीप, घणे टोंट ना मारै, म्हारा दिमाग पहला ही खराब हो रहा है। हाँ, खर्चा लागदा दिखै है, ज्यां दिमाग खराब सै। भाई, हम खर्चा करांगे तो तेरे पै रुपये मांगांगे के? या के बात कही ताई, जरूरत पड़ जाए के आधी रात नै याद कर लिए, खड़्या पाऊंगा। अरे भाई, मैं तो मजाक करूँ थी, किसे रुपये मांगू थी तेरे पै? अर जै इब का कोई जिक्रा करे ना चौक में, तो न्यू कह दिए उसका पोता बीमार हो रहा है, वो ठीक होकर आ जाएगा ना घरां, फिर करांगे किमे प्रोग्राम। चलो ताई, भगवान उसकै जिंदगी लगावै बाळक कै, हम तो यही दुआ करां हां। ठीक सै भाई। छोरी क्यां तै रोण लाग रही है, क्या हो गया? काजल, क्या हो गया बेटी, क्यां तै रोण लाग रही है, क्या बात हुई? मौसी, मैं तो ऐसी निर्भाग हूँ, ऐसी अभागण, ऐसी माणस खाण लुगाई हूँ। के पूछेगी तू? ए बेटी, किमे होया भी होगा। किमे बात सै वा बता बेटी, के बात होगी? मौसा, मैं तो इसी जापे पाई, दिव्या का छोरा हट गया। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला, गम को भुलाने का कोई बहाना बस तो इब डट जा तो। क्या हो गया जीजी? क्या हो गया? मेरी गोद सूनी होगी काजल, तू बुला ना, मन्ने मेरा छोरा चाहिए। बस तू डट जा तो। ओए पागल, तू डट जा तो। बस जीजी, बस जीजी, संभाल अपने आप ने। जो होना था ना, वो तो हो गया। और जब तेरे भी कुछ हो गया, तो मौसा, मौसी, ये घर के कित बड़ेंगे? होश में आ। मैं क्यूकर सबर कर लूं? आज भी मेरा छोरा मेरी आंखां के आगे घूमे जाए और मेरा दिल कहवै वो मरा कोनी, उसमें इब भी सांस है। तेरा जीजा ने कह ना, लेके आ जा हॉस्पिटल तै, मेरे छोरा ने लेके आ जा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। लकीरों का ये खेल है बस तकदीरों का। ओ तकदीर है क्या, मैं क्या जानूं, तकदीर है क्या। दिव्या, क्यों रोण लाग रही है बेटी? भगवान ने जो कर दी, वा कर दी, के करे जा? भगवान ने कोनी करी मेरी गैल, मेरी गैल तन्ने करी है। जिस दिन तै मेरा छोरा होया था, उस दिन तै तन्ने दांत पीसणे शुरू करे थे। रोज कलेश राखती घर में, मेरी छोरी ना बुलाई, घी खा लिया, दूध पी लिया। दिव्या, इसे बोल तो ना बोले, तन्ने बेटा खोया है तो मन्ने भी तो पोता खोया है। अक तू पवन ने दहेज में ल्याई थी, मेरा किमे कोनी लागे था वो। मेरा तो बेटा मर रहा है और तू अब भी मेरे टोंट मार रही है माँ। इसने कह्या करे घां ने कुरेदना। हाय बेटी, इसी कौन डाकण माँ हो है जो अपने ने खावेगी? मैं भी तो माँ सूं। या तो मेरे छोरा की बहू गेला बनी है, जै गाम में भी किसे गेला हो जाए ना, जिब भी उसकी धीर बंधाया करें। मन्ने के न्यू सुण में आए थे, अक मेरे पोते ने ठा ले भगवान। हाथ जोड़ूं तेरे आगे, ज्ञान ना बांटे। तू चली जा मेरी आंख्यां के सामने तै, मन्ने एकली ने छोड़ दे। बेटी, मेरा कोई कसूर कोनी, मन्ने किमे ना कही तेरे तै। मन्ने तेरी आवाज भी कोनी भावे, जड़े तेरा पोता गया, उड़े मैं भी मर गई। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। बाबू। बाबू, भगवान ने बहुत माड़ी करी। बेटा, जिस दिन बालक पैदा हो है, बेमाता उसे दिन सांस गिण के घालै है। बस उसका इतना ए साथ था अपने गेली। स्याणी, वार ना करे, फिर उल्टा भी जाणा है। एक बार तेरी भाभी तै मिल ले। चलो। रुको जी, मेरी बात मानो ना, आड़े तै उल्टे चले जाओ। बाबू, के बात? तेरी माँ तो इतनी भुंडी भुंडी बोली है, बेरा के कही है, तू तेरे पोते ने खागी। उसकी जगह और सी बीरबानी होंदी ने, मरी पैंडा छुटे। जिद्दे कहूँ बेटी, आड़े तै चली जा, तेरे ती वा किमे बोलेगी ने, बटेऊ भी आ रहा है, वो बात ना सुनी जांगी। बाबू, भाभी अपना कर्म कर रही है, मैं अपना कर्म करूंगी। कोई बात ना, मैं भी सुन लूंगी, क्योंकि आज भी मैं अपने भाई तै उतने प्यार करूँ हूँ। आज भी सुख दुख में उसके गैल खड़ी रहूंगी, उसका साथ आज भी नहीं छोड़ूं। बेटी, तू तो समझे है, उसने कौन समझावे? फिर भी तेरा मन करे है, मिल ले। कोई बात ना बाबू। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। बाहर है। आगी के तू जले पर नमक छिड़कण? बाहर है। इसे कड़वे बोल तो ना बोले। तेरी भाण सूं मैं, तेरे दुख में शामिल होण आई हूँ। तू दुख में शामिल होण कोनी आई, तू यो एहसास करवाण आई है कि तू जापा पर ना बुलाई। तो चाल, अब जाके ना दो आंसू भाभी ने काढ़ के दिखा दूंगी। तेरी तो बद्दुआ खा गई मेरे छोरे ने। स्याणी, मैं तन्ने नू नाटू था कि आड़े ना आवे। ये जो बोल बोलण लाग रहे हैं ना, तन्ने ना बोलदे, मन्ने बोलण लाग रहे हैं। अर उरे तै पां ठा के जाणा मेरा मौत हो जाएगा। अर तू चाल मेरे गेल्ले, आड़े 1 मिनट कोनी रहण दूं तन्ने। अरे भाई, भूल गया उन बातां ने। अरे जब आपां छोटे छोटे थे, तेरे पैर को चोट लग गई थी, सारा दिन मैं रोती ने हो लिया था। डॉक्टर मैं बुला के ल्याई थी, मेरे भाई को चोट लाग रही है। अर तन्ने कह गई थी, बाहण, जिंदगी भर तन्ने कदे दुखी नहीं रहण दूंगा। अरे जित तू मुसीबत में पड़ी रहेगी, उड़े तेरा साथ दूंगा, कदे साथ नहीं छोड़ूं। अर आज उसे बाहण तै भाभी ताने देण लाग रही है कि मेरी वजह तै भगवान ने। तू वा बाहण कोनी, तू बदल गई। एक बात है बेबे, मैं तन्ने जापा पर नहीं ल्याया, अर जे इसकी बाहण जापा पर आ गई, तो के बिजली पड़ गई, मन्ने तो बता दे। भाई, आड़े जापे की तो कोई बात ही कोनी हो रही, मैं तो सबर कर लिया था। सबर कोनी करया? धोरे में माँ बतावै थी बाबू तै, अर मैं गाल में जाऊं था। अक तमन्ना हूक मार मार रोवै सै, अक मैं जापा पर कोनी बुलाई। आज तू रोण आ गया। तेरे धंधा गेरे ना, वो पार उतरया करे, तेरी वजह तै मरया म्हारा छोरा। भाई, चाल तू। मेरी वजह तै ना मरा। हो रहा भाई। बस एक बात याद रख लो, जो भगवान देणा जाणे है ना, वो लेणा भी जाणे है। मेरी वजह तै कुछ ना हो रहा। न्यूए तो चाहवै सै तू। चली जा। दुख देणा हो बार बार में। बस सही में। रो रो के अपणा जी खोगी के? ओए पागल। बस। यार तेरा प्यार तो है मेरी जिंदगी, तू नहीं तो जिंदगी ये क्या है जिंदगी। के बात, घर ना कोई कोनी के? घर ना तो सारे थे। तो टाबर कित जा रहे हैं? स्याणा, तू भी ओली बोली बात करे सै। आज लग मन्ने बता के गए हों तो आज बेरा लागे। कद आवे सै, कद जावे सै, के करे सै, मन्ने तो बेरा ही कोनी। फिर भी बेरा होणा चाहिए भाई। तन्ने बेरा सै? तन्ने बता के जा हाँ? मन्ने तो कोनी बता के जा। फिर? रुकिए भाई, कित जा रहे थे? बाबू, हमें जहर ल्या दे, हम मरांगे। क्यों मरोगे? किसी ओली बोली बात करे सै भाई तू? ये बहू का क्या हो गया रे? माँ, हम अस्पताल में गए थे, आज डॉक्टर न्यू बोल्या, या कदे माँ कोनी बन सकती। रो रहे धरती अंबर, रो रहा जग सारा। काजल, तू मेरी छोटी बेबे है। हक तो कोनी बनता कि मैं तेरे पे किमे मांगू, देण का ही हक बना है। पर आज तेरे पे किमे मांगू, तू नाटेगी तो ना? ना, नाटन की के बात सै इसमें? पर चीज भी तो होनी चाहिए कोई मांगण जोगी। मांगण जोगी ही है। तेरे पे दो छोरे हैं अर तेरी बेबे की अब गोद कदे कोनी भरे। झोली पसार के मांगू हूँ, एक छोरा मेरी झोली में दे दे। मुंह फेर ले इसका, और मेरी माने ना तो तो ढक ल्या इस पे किमे। काली नजर लग गई ना, तो मेरी छोरी की जीवणी नहीं बचेगी। के सोच रही है तू, हैं? हाँ, तेरी गोद खाली होगी तो मैं अपना छोरा दे दूंगी तन्ने। तो दो बालक है तेरे, और देख, मन्ने भी कोई माँ कहणी हो जाऊगा, और मैं तेरी बेबे तै बड़ी, भाण भाण का किसने बात जुबान संभाल के बात कर, भाण है अपनी जगह पे, पर तू के सोचे है? मैं मेरी कोख पाड़ के जामे होड़े बालक ने तेरे ने समा दूंगी? भूल जाइयो इस बात ने। देओ गेट पड़ा, लिकड़ो, लिकड़ो। काजल, एक बार तो सोच। इस नियति ते दोबारा मेरे घर में पाँव मत टेक जिए। हांसी खेल कोन्या यो, बालक सै मेरा, जाम राख्या है मन्ने। बांझ किते की। सुन ली के? बांझ सै तू। आ देखिए तन्ने कौन दे है, तेरी भाण। हाँ, नुगरा माणस आँख बदल जा, हो समझदार की मरे हो सै। आज तो रोण आ गया। तेरे धंधा गेरे ने, वो पार उतरया करे, तेरी वजह तै मरया म्हारा छोरा। माँ। तमन्ना। तमन्ना। भाई भाभी कित गए? भाई भाभी आड़े हैं बेटी। तू न्यू किस तरह आई है एकदम तै? बोलो, अरे मेरे बेटा, क्यूकर करे? पवन रे। हैं? दिव्या। क्या होगा? बैठ बेटी, आ जाएंगे। कोई बात ना माँ। तमन्ना। ये छोरी आ रही है। ये बोलो थी थमने। कर ल्यो बात छोरी तै। इसा के गुनाह कर दिया इसने? के कह बेबे? देख, कितना सुकून मिला जब मेरे भाई ने अपने मुंह तै न्यू कही है, बेबे। तो बेबे, तू सै ए मेरी। कोई बात ना बेटी। ले भाई। हाय बेबे, तू क्यां की बन रही सै? हे, हमने तेरे ती इतनी आच्छी भुंडी कही, अर तन्ने अपना जिगर का टुकड़ा काट के 1 मिनट में मेरे ती दे दिया। तो भाई के करूं, मन्ने जब नू बेरा लाग्या ना के भाभी माँ ना बन सकती, तो मेरे को रुक्या कोनी गया। मेरे तो दो हैं, जे एक ने भाभी की गोद में दे दूंगी तो मेरा के जी लिकड़ेगा भाई? भाभी ने भी कोई माँ कहणी हो जाएगा। ए बस। तू बहुत महान है तमन्ना, तेरे पाँव पकड़ूं, मन्ने बहुत कुछ कही तेरे तै। ले ले। देखे भाई, या करे भाण। भाई का दुख कोन देख्या जा भाण पा, सुख दुख में या खड़ी पाया करे। अरे भाई, एक बात जरूर कहूंगी, जे किमे भी काम करो ना, इनका कहना मानोगे तो भगवान भी खुश होगा। मेरा बस इतना ही कहना था। बेबे, ए बेबे। तमन्ना। हाय, तू क्यां की बनी सै? मैं तो छोटी है, देख कितनी बड़ी बात कहेगी। छोरी सही कहा भाई। देख मेरी बेबे, तेरा आदर मान करांगे, तन्ने सूट दुआ के और भी दिया करांगे जित जाइए। ना भाई, मन्ने सूट ना चाहिए। ना रे बेबे, ना, मन्ने तो ना कर। थारा प्यार चाहिए था। बस, जो गलती गेल ने होगी ना, उसने फिर कोन दोहरावां, बस। और जब साथ तेरा हो बहना, ना लोड़ मन्ने कांई की। जब साथ तेरा हो बहना, ना लोड़ मन्ने कांई की। हम भाई बहन की जोड़ी रे, दुनिया में सब ते न्यारी। मेरा रब, मेरी दुनिया, मेरी बहना लगे जान ते प्यारी। बोलो कृष्ण भगवान की जय। देखो, आपां जिब पुराना टेम में जावांगे ना, तो पंडित जी एक बात कहा करता, बोला, नई नई रीत धार के व्यवहार पुराना छोड़ दिया। पहली बाहण बेटी की बुआ की कदर होया करदी। जमाना जिस तरह करवट ली। वैसे कलाकार अच्छी है, साली का रोल जिसने प्ले किया, यो जमाना आ गया। जिस तरह कोई भी काम होगा, कोई दुख विपता पड़ेगी, तो साली कानी भाज्जै हैं अर बाहण नै छोड़ दे हैं। देखो, एक कोख तै जाम्मै हैं अर गेली खेलै हैं, कूदै हैं, पढ़ावै हैं, माँ बाप लिखावै हैं, तो भाई बाहण की कदर करो। देख्या कोई स्टोरी में, जिब दुख विपता पड़ी ना, तो साली नै काम कोनी दिया, या काम आई। इसने अपना जिगर का टुकड़ा भाभी की झोली में घाल दिया। तो म्हारा इतना ही कहना है कि बाहण तो बाहण ए हो है। भाई, वो एक रागणी का बोल है, बोल्या, खाली हाथां बाहण चली जा, सूट सिमा दे साली का। तो आजकल यो सच होण लाग रहा भाई, क्योंकि जीजा का अर बाहण का तो नाता होंदा हो खत्म, अर साली अर साढू का नाता होंदा हो ऊपर नै। अरे उनकी यारी तो टींड बरगी हो भाई, खून के नाते खून के नाते रहेंगे, इन्हें ना संभालो, ये आखिर में काम आवैंगे। ज्यां तै इस समाज में यो ट्रेंड चाल रहा है, हमने जो वीडियो बनाई है, तो हम इसे शेयर कर दियो, ताकि जो अपने युवा हैं उन तै पूछे, बाहणां की कदर हो जाए। थमने स्टोरी किसी लागी, थम कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।